ए सगा। हाँ जी। अरे अंडा दे तो जी मोला। कै ठा? अरे तीन ठा दे दे। तीन ठा, हाँ। हाँ। देवत हूँ, हो, हो। सुन ना। हाँ। अब बिहन्ना जुहर मुलाकात हो रहिस हवय, त कुछ सोचे हच ओकर बारे से? अच्छा, वो खार डहर जात रहेन तेखर रे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। त का सोचे हच ओमे? का सोचे हँव? हाँ। अरे भाई, मैं ह सोचा तोरा का? अरे, वो साले, गोठियाने रहें गा। हाव गा, त तोर लेड़वा बेटा बर, हाँ। मैं अपन वो सुग्घर बेटी ला देहव गा। वो दरुहा हे, गांजा हे, जुआड़िया हे, अउ नंगरा हे। अच्छा। हाँ। साले तह नंगरा उंगरा मोर बेटा के थक भाई। हाँ, त कैसे मोर बेटी तोतरी, तोर बेटी तोतरी। मोर बेटी तो अतक सुग्घर बिजली कस बरत हे। हाँ, हाँ, हाँ। सारा तैं ह कहीं शरम मत कर। अरे, तो गाँव में लइका साथ रहता है। हाँ, पर चीज के घमंड हे तोला का? अरे, मोर चीज के घमंड नहीं, मोर लइका हे। देखे, तोर बेटी नहीं उठत हे। मोर चीज में तोर नजर गड़े हे। मोला तोर बेटा धरे, मोला अंडा दे भैया। हाँ, अंडा तोर। हाँ, देख, देख, फोड़ दिए तने एक अंडा ला, मोर नुकसान कर दिए। त काबर नहीं धरत हे जी? मैं तो धरे हँव, तोर हाथ में नहीं हे। अरे, अरे। मैं देवत हँव, तो धरना चाहिए ना, अंडा मांगे ता। देख, मोर टेंशन मत दे, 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 दू अंडा दे, बोला। का ठा दे, बता। दू ठा दे ना, अब का ठा देबे अब? हाँ, ये धर। हाँ, बाप बेटी बर हो जाए। ये धर। हाँ, धर तोर दुकान ला। पैसा दे। हाँ? पैसा दे। मोर डायरी में लिख देबे। हाँ। हाँ। सदा दिन के एक साल में पटाथँव नहीं। हाँ। हाँ, तो एक साल में तोला मूर ब्याज सहित नहीं दँव मैं तोला एको रुपया। देथस गा, ऐसा बात नहीं है। हाँ। हाँ, और लड़ाई तक करत हे तो मोर तीर। मैं ह कहाँ लड़ाई करत हँव भैया, जा, मैं लिख रहा हूँ, जा। हाँ, चल, ठीक है। हाँ, लिख ले। धंधा चलाना रे भाई, कैसे करी होगा? ए, मैं देखे हँव, इकर मन के फायदा ला तो मैं उठाने वाला हूँ। रहा लेली। जय शंकर, कांटा ना लागे ना कंकर। महाराज पालागी। खुश रहो बेटा, खुश रहो। खुश हे महाराज। सब समस्या ल तोर जानत हँव बेटा। ए भाई, आत रे, आत रे, आत रे। एती आ तो। हाँ। अरे, तैं कइसे मेर बइठे हस भैया? मैं बस खेत ले देखत हँव भाई। वो गाँव में आए तेन कोन हे रे? वो हाँ। हाँ? वो कोनो होही गा ढोंगी होही, 10-5 मंगइया। हाँ, तो देखा काकर काकर। अरे, ये बात बता, तैं 11-12 बज के तैं मेर कइसे बइठे हस गा? खाना पीना नहीं का तोला? अरे, का बताओं भाई, भूख प्यास मर गे रे। कइसे? अब फसल लगाए रहेंव, फसल खराब हो गे, कर्जा बोड़ी लेके लगाए रहेंव। यही ला, धान ला? हाँ। हाँ। अब समझ नहीं आथे, कर्जा ला छुड़ाहूँ कइसे, फसल तो खराब हो गे। वही ना दिमाग काम नहीं करत हे, का करों, कइसे लगत हे भाई? अरे भैया, तैं भारत एग्री डाउनलोड कर ना गा, एमा जिसना जिसना बताए हे ना, उसने उसने कर। त ये भारत एग्री ये का हे रे? भारत एग्री ना किसान मन के लिए मस्त एप्लीकेशन हवय। हाँ। एला तैं प्ले स्टोर से आसानी से डाउनलोड कर सकथस। जइसे एक ह तैं धान बोए हस, हाँ। त धान म कुछ कीट लग गे कि फसल कुछ खराब हो गे, त ओला कइसे देखभाल करना हे, ये सब के बारे में बताए गए हे। एप्लीकेशन म ना तैं मौसम के बारे में भी जानकारी ले सकथस। हाँ। अउ कुछ अगर तोला समझ नहीं आथे, त एक्सपर्ट मन से ना वीडियो कॉलिंग करके डायरेक्ट तैं बात भी कर सकथस, ओकर सलाह ले सकथस। अउ ना तोला कुछ बीज, खाद उद कुछ मंगवाना हे, त एप्लीकेशन से ऑनलाइन तैं ऑर्डर करके मंगवा सकथस। ये तो मस्त एप्लीकेशन हे भाई, एला मैं कइसे डाउनलोड करहूँ रे? त जी हाँ किसान संगी हो, आपो मन जाओ, ऐप ला डाउनलोड करा। भारत एग्री ऐप के लिंक डिस्क्रिप्शन म दिए हवय। अउ एला अगर आप मन डाउनलोड करहा अउ एमा से कुछ सामान मंगाहा हमर कूपन कोड के इस्तेमाल करके, त आप मन ला मिलही 50% के डिस्काउंट। त भारत एग्री एप्लीकेशन के साथ तरक्की हे पक्की। पक्की। जानत हे? सब समस्या ल तोर जानत हँव। कइसे जानत हव महाराज? अइसे का? हाँ? वो लड़की टूरी के बारे में एक ठो अंडा नहीं फूट गे त मार झगड़ा नहीं होत रहे होगा। हाँ। अरे महाराज। अंतर्यामी जेला भटरी कहिथे, एक एक चीज के बताथँव। ओहो, बहुत पहुँचे हो महाराज, बहुत पहुँचे महाराज। पहुँच वाले, पहुँच वाले। बहुत अच्छा जाने महाराज। हाँ। चला, चला, घर का चलो, चलो, महाराज। चलो, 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 चलो। बैठे महाराज। अइसे लगत हे, आज तो इही ल फँसाहूँ रे। हाँ, चल, चला, चल, चला महाराज, चल, चला, चल, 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 हाँ, चल, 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 चल। ए, सुनो ना। हाँ महाराज। अब कहाँ वहाँ घर वर में जाए के सब ये लफड़ा ल पाले हस, है ना? हाँ महाराज। सब समस्या के तो समाधान इही कर हो जी। का का हे त बोल, बोल ना। ओकर लड़की हा तोतली गूंगी हे ना? हाँ, हाँ महाराज। है ना? अउ है ना? अब ओकर 4.5 एकड़ खेत भी हे ना? हाँ, हाँ महाराज। बिल्कुल समस्या के समाधान हो जाही। हाँ। अब घर जाए का जरूरत हे? हाँ। जा न ते दुकान में धंधा पानी कर। महाराज। नहीं लगे, नहीं। बना देता किसी के। बिल्कुल बन जाही, बन जाही। मोरे खेत प्लाट में लगे हे महाराज, ओकर खेत ह। हाँ, तब तो मैं फायदा ला जरूर उठाहूँ। हाँ, लगे हे ना? का कहिथा महाराज? नहीं, कुछ नहीं, वो जबान फिसल गे रहिस हे। हाँ। तो बना दे महाराज। हाँ, बन जी, बिल्कुल। जोड़ देवा, ओकर लइका मिल जातिस ना। बिल्कुल मिल जाही। हाँ? चिंता मत करे, कोई बात नहीं, बिल्कुल जुड़ जाही। अउ 4.5 एकड़ के जो प्लाट हे ना, हाँ। वो आप ही करा। हाँ महाराज। चलो तो ठीक बना दे, हाँ महाराज। बन जाही, बन जाही, बन जाही। तब करके बना दे महाराज। बिल्कुल बन जाही। हाँ, हाँ। ले, आप मन दुकान में बैठ जाओ, हाँ, हाँ, महाराज। मैं निकलत हूँ ना। हाँ, पा लगी। पा लगी, पा लगी। बेटी। काय बाबू? हाँ, ए ले, ए ले, अंडा लाए हँव, एला बना दे। हाँ, तेला बना दे। तत्ता दे लेते, तहाँ ले हे, तेला मोला बताते हे। अरे, वो अतेक दूर गए रहे, वो तुम दुकान में, हाँ। त अब आवा, त आवा, धीरे धीरे, मोला समय नहीं लग जाए, सियान आदमी ला। हाँ। तो भाटरी बाबा, दे दे। बाबू। तल के ले चली। दरवाजा खोलो बाबू। तोर भागे हमार हे बेटिया। ये दू देखा दू दे चो बेटा, तोर सब रंग रूप रेखा ला मैं सब जानत हँव बेटिया। कइसे जान डरेस महाराज? अरे सब ला जानत हँव, तोर 4.5 एकड़ खेत हे, नहीं ते पहली बतलात हँव। अरे दादा रे। हाँ बे ना, अउ ते ह दुकान में एक ठन अंडा फूटिस त फूटिस ते नहीं फूटिस, उही नाम ला लेके ते झगड़ा लड़ाई होहस ते नहीं होहस। हाँ, होय तो हाँ। होय? हाँ, हाँ। होस ने? हाँ। है? हाँ। वोय तोर एक झन नोनी हे, तोतरी टाइप में हावे, कोंदी हावे ते नहीं हे। साला कइसे पूरा सब ला मालूम हो गे हे एला। सब मालूम हे ना। हाँ, पूरा, हाँ। त चिंता करे के ते कोई बात नहीं हे, घबराबे मत बेटिया। त कइसे महाराज? ओकर ले कि इतना सुंदर जइसने भी आही लड़का, कोंदा लंगड़ा खुला, हाँ, हाँ। ओला तो दे देबे, बिल्कुल कल परसों तोर घर में टपकने वाला हे बेटिया। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। सही महाराज। आही बिल्कुल पक्का करके हाथ धरा देबे। हाँ, हाँ। दूधे खाही, दूधे अचोई तोर भागे अमर हे बेटिया। या, अच्छा, ठीक। ले मैं चलत हँव। महाराज। ओए। तहीं ला देते त नहीं बन जातिस सगा महाराज ना। अब देखो, अब समय बलवान हे भाई, अब जइसे भी आही, लेकिन आही, अतना ख्याल रखबे, हाँ। चिंता फिकर करे नहीं करो महाराज, चिंता फिकर बिल्कुल नहीं करो। बिल्कुल ते दे देबे। हाँ, हाँ, दे ये मोर भविष्यवाणी कहत लगे मोला। हाँ, आय? हाँ, वही हाँ। ईश्वर में भाट के नाम से जानथे। अच्छा, अउ हाँ, हाँ। बोल के मैं भाट छू नंबर हो जात हँव जी, ठीक हे? अच्छा, अब हाँ, कुछ नहीं लगे। हाँ, ले, ले, चल, ठीक चल, ठीक हे, चल। ए बेटियो। काय बाबू? अरे आ तो बेटी, आ तो, आ तो, आ तो। बइठ, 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 बइठ। मैं तोला एक ठो बात बतात हँव। आज तक दुनिया भर के सगा आए, आए हे तेन मन, हाँ। तोला सब हिन हिन के जात हे। अउ आज ए भड्डरी आ रहिस एक झन। हाँ, वो तिलावत ली ते, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तहन त बाबू। वो हा हमर सब कहानी ल पूरा बता डरिस। तोर 4 एकड़ खेत हे, अउ तोर वो हे, फलाना हे, ढिकाना हे, तोर बेटी ह तोतरी हे, ओखर बर एक नंबर दमांद मिलही कहत हे। सही म बाबू। ओखर ट्रैक्टर, गाड़ी, मोटर सब हे कहत हे। हाँ, मैं ट्रैक्टर डाली में दूहूँ। अरे हाँ, मैं तल चंदा हूँ। ता हाँ। ओखरे लंगन शादी कर देबे कहे भड्डरी हा। अरे दादा ने मोर बिहाव हे बाबू। हाँ, ए, ता तोर कत्ता सुंदर बात हे बाबू। ता तोर जीवन यापन बढ़िया, तोर बेटी सुख शांति से रही, नहीं तो गड़बड़ा जी कहे हे। अउ ना, हाँ। कल आने वाला हे बेटी, अच्छा। त कल तोला ओला देखा देहूँ। अच्छा। हाँ, ठीक हे ना? हाँ, हाँ, ठीक हे। हाँ, हाँ, ठीक हे बेटी। ठीक हे बाबू। हाँ, हाँ, ले, ले, चल अपन क्वार्टर में चली।